आज हम अपन बिजली पंप घर के समस्या के लेकर के आ गलियो पंचायत सरकार भवन कुंज के पास स्थित बुद्ध स्मृति पार्क के प्रांगण में। बिहार सरकार के आह्वान पर सहयोग शिविर के अंतिम रूप यानी ओकर मूर्त रूप देवे में रो बीडीओ फैजान अहमद खुद मुस्तैद हथिन। सुबह से ही आवश्यक दिशा निर्देश दे रहलथिन, कहाँ कुर्सी, कहाँ टेबुल, कहाँ पंडाल लगते, कैसे बैनर लगते, सब लोग एकर पालन कर रहलथिन। अब देख लो तब तैयारी के एकदम अंतिम चरण में है और सब लोग इस शिविर में भाग लेवे ले भी आ रहलथिन और कुछ देर में अब इस शिविर के शुरुआत भी हो जीते, काहे कि शिविर के पूरी तरह तैयारी संपन्न हो। सहयोग शिविर में वरीय संहारता के अलावा डीएसपी, बीडीओ, सीओ, थानाध्यक्ष के अलावा शिक्षा विभाग यानी हर विभाग के अधिकारी और पदाधिकारी उपस्थित हलथिन। अपन अपन शिकायत लेकर के ग्राम पंचायत कुंज से भारी संख्या में फरियादी पहुंचलथिन है। भीड़ भाड़ से उनका अनुमान लगा ले सको हो कि कितना लोग पहुंचलथिन है और कितना के समाधान होते तो बाद के बात है, लेकिन फरियादी बहुत सारा संख्या में महिला पुरुष आकर के अपन अपन शिकायत दर्ज करवेलथिन। पंचायत सरकार भवन कुंज के पास स्थित बुद्ध स्मृति पार्क कुंजैला के प्रांगण में ई सहयोग शिविर के आयोजन कैल गेल हल और एकरा में बताइए दिलियो सब विभाग के पदाधिकारी और कर्मचारी एलथिन हल। और देखो बीओ साहब भी आके अपन विचार व्यक्त कैलखी, प्रभारी चिकित्सा पदाधिकारी भी पहुंचलखी और वरीय पदाधिकारी भी इंदिरा आवास या पेंशन किसी का कोई शिकायत है तो अभी भी सर लोग हैं, आप लोग अपना समस्या से अवगत कराइए। और यहाँ पुलिस डिपार्टमेंट के लोग भी बैठे हुए हैं, से भी कोई समस्या है थाना से तो आप बता सकते हैं, आपका निष्पादन जल्द से जल्द किया जाएगा। बिहार सरकार के महत्वाकांक्षी सहयोग शिविर में बहुत सारा लोग एलथिन और अपन अपन लिखित शिकायत संबंधित पदाधिकारी और विभाग से दर्ज करवेलथिन। जिनका पेंशन शुरू कर दिया गया है, सुमित्रा सिन्हा है और चमेली देवी है, परंतु वो इस शिविर में उपस्थित नहीं हो पाए तो उनको ये ऑनलाइन डिलीवर करा दिया जाएगा। तो 3 पेंशन का भी हम लोगों ने सह समय निष्पादन कर दिया है। कुछ लोग के मामला के त्वरित निष्पादन करके उनका प्रमाण पत्र भी वहीं शिविर में सौंप देवल गेले। पंचायत स्तरीय सहयोग शिविर में आवल अतिथि और ग्रामीण के धन्यवाद ज्ञापन करे के मौका या सौभाग्य हमरे मिलले। किन्हीं कोई शिकायत नहीं। चलिए सब लोग आए, बहुत बहुत धन्यवाद बुद्ध स्मृति पार्क में।